राम सा, आज मैं थाने बुधवार री है जको व्रत री कथा हुणाऊं। आप बुधवार री आप कथा है जको आप एक बार जरूर हुणजो, मारा चैनल माथे जाइजो करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो अन लाइक करन शेयर जरूर करजो, घंटी वालो बटन दबाईजो। अन आपने मैं आज बुधवार री है जको व्रत री कथा हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक गांव रे मायने एक बूढ़ी माँ होती, उण बूढ़ी माँ रे कई है कि दो बेटा हा, एक छोटो बेटो हो ने एक मोटो बेटो, दो हा। तो उण छोटकड़ी बींदणी है जिको बा आपरे हाउरी ने बीजी राखती। अन मोटोड़ी बहू ने वो बेटो है जिको बे आपरे खुद रे धंधे री ध्यान राखता। वे घर में कोई चीज री कोई ध्यान नी राखता। बा छोटी बींदणी है जको बा आपरे हाउरा पग मोळती ने हाउरी सेवा करती ने हाउरी हर बीजी चाकरी करती हाउरी। अन छोटके बेटो ही हमजणो हो उनो। हमजणो हो अन वा यूं करते हाउ है जको आपरे बुधवार रो एकावनो करती ने गणेश जी री पूजा करती। गणेश जी रो एकावनो करती जण गणेश जी री पूजा करती, कहानी कहती। तो वा यूं करते करते एक दिन होयो अन के उण मोटोड़ी बहू कह्यो के भाई जको हेंग धणी मारो हीज कमावे, घर में चीज बोत है जको हेंग मारो धणी कमावे। आप दोई देराणी जेठाणी लड़ी जी आपस में के थारो धणी तो कीं कमावे कोनी, अन मारो धणी कमान लावे जण के थारो पूरो पड़े। अन आ डोकरी है जको के हेंग दिन पूजा पाठ करे ने कणे तो के मारे गणेश जी री पूजा में बो साईजे न कणे के बो साईजे न के हेंग दिन खर्चो करावे, अन मार धणी लेन आवे, जको हेंग दिन के घर में के लगा दे पयो टको, अन मारे को साईजे न के मारे घर में नी रहणो के देवर ने, देरोणी ने कह्यो। तो भाई वा देरोणी के भाई भाभी, हमें एक भाभी सा की जगह जावां के भाई घर में अपोरो तो एक ही घर हो, अन अपोरा ससुरो जी है, तो वे आप स्वर्गवास हो गया। हमें आ सासू जी है, तो हमें सासू जी ने आप की जगह काढो, अपोरे ही घरे रे, ने अपो ही सेवा चाकरी करो के नहीं के। इण डोकरी ने घरे को राखो न के दिन उगे ही कोनी न के आ तो के सा के पूजा पाठ करन ढूक जावे न के एड़ो की देवे के गणेश जी के इने। जको वा हेंग दिन के गणेश जी री एकावनो करे न पूजा पाठ करे न के। तो वा काई करियो के मोटोड़ी बींदणी है जको हाऊ ने धक्को देन बाहर काढ दी। धक्को देन बाहर काढ दी न के भाई छोटकड़ी बहू कह्यो के माँ जी थे होस मती करो, मैं थारे हाथे हूँ के कई कोनी के थाने के काढ दिया बाहर तो कई कोनी, हूँ थारे हाथे हूँ के। तो वा आप नैनकड़ी बींदणी आपरे हाऊ रे हाथे बई रुगी, तो छोटके बेटो ही बई रुगो हाथे के भाई कई कोनी के भाई माँ के मारे के घरे नी रह, मैं को रोन के घरे के। तो वा यूं कर पर छोटकियो बेटो अन बींदणी वा हाऊ आप तीनों ही आम निकल गया, निकल गया अन वा लारे वा हेला करे बींदणी मोटोड़ी के भाई आ थार गणेश जी री मूर्ति है जको आई हाथ ले जा के, आई के मारे घरे अठे मने तो के को मारे घर में टेम है कोनी, काम काज कोई नी उड़े न कोई पूजा पाठ हुए, कुण पूजा करे के थारे हाथ ले जा के। तो वा मूर्ति होती जको बाई मन हाथ दे दी, हाथ दे दी ना हमें भाई आपरे गाँव ही बारे बुआ गया, बुआ गया। तो उठे आपरे काई करियो, आ तीन जणों री बढ़िया झूंपड़ी मोड़ दी, झूंपड़ी मोड़ ने कुटिया रे मायने आपरे तीनों ही रह गया। माय आपरे चौकी लगान गणेश जी ने आपरे माय धो धान बढ़िया आंगणो धो धान गणेश जी ने माय बेवण दिया। माय बेवण दिया ने हमें आपरे गणेश जी री पूजा करे ने एकावणो करे ने सुबह उठती आपरे गणेश जी री हाथ जोड़ पछे आपरे कोई काम करे वा। काम करे ने वा बींदणी है ननकड़ी बाई आपरे गणेश जी री पूजा करे ने तीनों ही आपरे माँ बेटो आप पूजा करे बींदणी। वा यूं करते करते एक दिन काई हुयो के एक छोटो बालक अन एक उन बालक री माँ दोई रस्ते रस्ते बुआ आवे। तो क्या यार उन बालक ने लागी तिर, तिर लागी न के माँ के मैं पानी पीऊँ के। तो के बेटा बीजो अठे नेड़ी गांव में कोई कहीं दिखे कोनी। वा कुटिया दिखे, उन कुटिया में हालो के। तो उन कुटिया में गया। वा बस बालक को तो वे गणेश जी था बालक रे रूप में। तो वे कहे के हालो के। तो उन कुटिया में गया न के उठवा लोटो भरन आप पानी पायो, ने डोकरी पानी पायो, खातिरदारी करी, अन बैठा रिया। पछे वा बालक कह्यो, माँ, मैं एक बार के थारे घरे मने खीर खावणी है के, जद के मने थे खीर जिमावो के। तो उन बूढ़ी माँ कह्यो के ए बेटा, थू किती खीर खान खाई के, थू किती चमची भरी खीर खाई के, घणी खड़ाऊं के, खरी बात थारी के, के घणी खड़ाऊं के बेटा, खरी बात थारी के। तो वा के भाई हूँ आऊंला, हमें तो हूँ के मारे मोड़ो हुवे, मैं घरे जाऊं। बुधवार रे दिन है जको मैं थारा घरे आऊं अन मैं भोजन करूं अन मारे खीर रो भोजन बनावणो है। तो वा बूढ़ी माँ कहे भाई मैं बना देऊं अन थे आप जीम लीजो के आन। तो आपरे वो माँ बेटो आप रवाना हो गया। तो यो करते करते आपरे बुधवार आयो, बेर तो बुधवार आयो अन के वो कह्यो के भाई हूँ तो माँ के जाऊं के जीमने के बूढ़ी माँ रे घरे के, बूढ़ी माँ आज मारे वास्ते खीर बनाई। के नहीं के बेटा के काई ठा बनावे के नी बनावे। के नहीं के मारे वास्ते बनाई के। तो के उने बावड़ी डोकरी घर में की है तो कोनी के, वी तो के खुद ही कुटिया में बैठा के गांव रे हेड़े के, उन कुण के सामान देवे, कुण उन के मजूरी नी पाड़, बात नी, पयो टको कुण देई। के नहीं के वा मारे वास्ते के मने वादो करियो के बनाई खीर। तो के बेटा जा परो। तो वा गणेश जी आपरे सुपके सुपके गया, जान कुटिया रे लारे आपरे लुकन बे गया। हमें वा डोकरी आपरे गांव रे मांय निकली जको कटूं तो चावल लेन आई, कटूं दूध लेन आई, कटूं घी लेन आई, कटूं शक्कर लेन आई, हैंग में मांग तोंग न आपरे उधारा पादरा करन ली। ला परी न बढ़िया खीर बनाई, अन बीनणी ने कह्यो बढ़िया पुड़ियो बना दे, तो खीर ने पुड़ियो ने बढ़िया भोजन बनायो। भोजन बना परो अन पछे आपरे में बाटो देखे बैठी, पिलंग रे माथे बैठी के आज हूँ कोनी, जड़ तक के बालक खीर खावने नी आए के जड़ तक हूँ जीमूं कोनी। वा यूं करते करते उन डोकरी ने आगी नींद, नींद आगी न बहू कह्यो माजी थे हुओ मती के काई ठा छोटो बालक है, हट कर दी, कह दियो टाबर हो तो कह दियो के खीर खावने आऊं। अन हमें काई ठा नी आई जो के नहीं के आई के जणे के उन निवत करोड़ी मैं खाऊं कोनी। पहला बालक आन जीमी, जणे ज मैं जीमूला के। तो वा आपरे डोकरी आप जीमी कोन हूगी। तो रात रा सपने में है जको वो गणेश जी आया के माँ भूखा क्यों हुता के? के कुण है? के हूँ गणेश जी। के थे भूखा क्यों हुता? तो के बेटा के मारे के खीर बनाई के एक बालक आयो छोटो, तो उन खीर बनाई जको वो बालक जीमने को आयो नी, इण वास्ते के मैं हुती हूँ के, जको बालक नी जीमी जड़ मैं जीमूं कोनी के। तो वा आपरे गणेश जी आपरो रूप करियो के माजी के कटे है खीर अन कटे पुड़ी बताओ मने के। झूंपड़ी में जान देखे अन के कटे कोई खीर है अन कोई बात है, वो बालक तो सुबके सुबके आए जिको जीम लियो। गणेश जी पछे पाछो आपरो रूप कर दियो के मैं तो आपरे कोई अनेक प्रकार रो भोजन होयोड़ो पड़ियो रसोई रे मांय, काई रे झूंपड़ी रे मांय। तो वा जान देखियो न के आ काई चमत्कार होई, जण जान गणेश जी पगे पड़ी के हे बाप जी के थे के मने के ध्यान को होतो नी न आप के हमें मने इण रूप में हमें दर्शन दिया के, अन मने के ठा होतो कोनी के भाई ओ बालक कुण है के मैं तो के मगलाई कोई होला जको के मैं तो उधारा पादरा करन लान के मैं तो ना दी, अन बालक आयो कोन जण मैं तो जीमी कोनी के, अन आप है जिको के जीमिया के मने ठा ई को पड़ियो नी के। के माँ थे आप खीर जिमाओ मने, अन मैं क्यों नी जिमूं के आप प्रेम हूँ जिमाओ, अन थारे घर में के कहीं है ही कोनी। धोन धोन ही कोन तो ही के आप पया के उधारा पादरा मांगनी थी दूध न लान के मन खीर के बना जिमाई के, तो मैं क्यों नी जिमूं के? आपरे देखते मैं जिमी कोनी माँ के, मैं जाणियो के माँ के किती के मारे वास्ते किती कष्ट है के, तो आप तो बड़ी कष्ट लीनी के थे तो अंकी जिमी कोनी मारे वास्ते के, जण मैं थारे माथे बड़ी परसन हूँ के, आप के मांगो के। तो के भाई बीजो मारे कई को सहीजे बाप जी, मारे है जको आ तीन तणो झूंपड़ी है, तो के झूंपड़ी रो के भाई मारे के महल बनाई दो के। तो वा झूंपड़ी रो महल बनाई दियो गजानंद जी, अन घर में धन माया हैंग हो गया। अन इयो करो मोटोड़ी बींदणी रे है जको घरे में कई है के घर में कई नी बसियो, ना तो पलोट होतो जको ही हैंग राजा रा कंवर कई हट करियो जको पलोट ही ले लियो राजा रा कंवर, के वो तो मारो है, अन इन्होंने तो घरूं बाहर भगा दिया, अन के थे जाओ के किराए कटे कमरा ले लो अन बे जाओ के, वो तो घर मोरो है के। तो वे रोता रोता आया लारे के माँ मोरो घर ले लियो के, अन मने माफ करो के मने राखो के मारो घर है जको राजा रो कंवर ले लियो, अब मैं रेमो कटे के। तो के बेटा चिंता करने री कोई बात नी है। छोटक्यो बेटो कह्यो के भाई थे चिंता मती करो दोई के मारे कने ही रह जाओ, मारे वो घणी मोटो महल है, अन मने गणेश जी दीनो के, अन मैं माँ है जको के आपरे परंपरा हूँ आपरे गणेश जी रो एकावनो करे, बुधवार रो एकावनो करे, गणेश जी री पूजा करे, तो मैं ही मारे गणेश जी री पूजा करूँ, एकावनो करूँ। थे है जको के दोई थे जको दो जणा के पूजा करना चाया कोनी, मूर्ति मने दीनी के मैं पूजा करना चाया कोनी। बापजी री पूजा करते कितनी टेम लागे के थोड़ी बहुत घंटे भर री बापजी री के टेम काढ़ पूजा कर लो के। वा यो करन वा पगे पड़ी के हमें मैं ही के आई बुधवार के मैं ही एकावनो करूँ, गणेश जी री मैं ही पूजा करूँ। तो भाई आपरे दो जणा भाई आपरे बापजी रे आगे जान हाथ जोड़िया के ए बापजी, हुई जकी मारी भूल होगी। अन आई दिसा के मैं यो कदी को करूँ नी, अन मैं कदी के मारे हाऊ ने मैं कदी की को केवूँ नी, बूढ़ा माई थे, अन मारी भूल होगी जण मैं बाहर काढ़िया, हमें मने माफ करो। तो वा नैनकड़ी बींदणी कह्यो, भाई भाभी अठे ही, भाभी सा के अठे ही रेवो, थे अठे ही खावो पियो। अन वो घर होतो जको राजा रे कंवर कनूं पासो पइया देन पासो छोड़ान लेन आया। अन आपरे रल मिलन स्यारो ही पहुंचा, आप रल मिलन रिया। अन आ होती सा मारे गणेश जी री बात। आपने केड़ी लागी? आप बुधवार एकावनो करो, जण आ गणेश जी री बात आप जरूर हुणजो। राम राम सा।